नहीं हो उसे का दिक्कत था काला चलो बहन आज हम बहन ले तनका तनका ना काटे ही नाई घूमी रे पिछले जो नाई घूमी रे खरा माई के इधर तापा चौथा चौथा बोला अरे ताज दर्द कबार देवे इनका খালি সাম কাটে আইসেন কি হাইগিরা হেঙ্গাবার হেঙ্গা কে হেঙ্গা করা খালি সাম কাটে সাম কাকে জো এই খালাজি রে আরে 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 খালাজি রে।